नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ्रीं क्लीं श्रीं विद्वितेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं विद्वितेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ्रीं क्लीं श्रीं विद्वेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः ॐ श्रीं ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं वित्तेश्वराय नमः